दव बुधबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना CGL ता जे सिलेबस रई अइय्या निमन उपन्यास हूँ बचना रई। तो इन्ना एन निमन विशेष रूप ती सिंदरी उपन्यास ती एकासे मेन्ता गुट्ठी बनई अदिन इन्ना तेंगोन हाँ। संगे संगे सिंदरी पुथी जे रई इदिन BA जोक्खा खासकर सेमेस्टर थर्ड वालारिन बचना मनी हाँ। तो अइय्या निमा गे एकासे मेन्ता मेनी, विशेषकर MCQ मेन्ता इन्ना एन कमचका रअदन। अगर नीम बओर होले लॉन्ग टाइप गही मेन्ता एकासे बनई अदिन हूँ एन तेंगा बेद्दन अगर नीम बओर होले, और मा बओर होले एन अपन ती मल तेंगोन हाँ। तो देरी मल ननर की नाम ई मेन्तन अख़ोत एरा। मेन्तन ओरे नन्ना ती मुन्ध एन तेंगा बेद्दोन का ई मेन्ता जे रई इदिन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता लूरगरियर टूड़ुर पाड़ुर इदिन कमचका रअनर ई मेन्तन। हाँ, आंगे ना इदिन नीम दव लेकन थितगर ती एरना, मेन्ना अरा बुझुरना गही चिहुट ननके हाँ। तो एरा मेन्ता ई लेखा रई। पहला मेन्ता रई का सिंदरी पुथी गही टूड़ुस ने हिके तेंगा। तो ऑप्शन रई क डॉक्टर नारायण भगत, ख डॉक्टर हरि उराँव, ग प्रोफेसर रामदास उराँव, घ रई डॉक्टर रामकिशोर भगत। तो इदी गही मानी उत्तारा नीम अख़दर हन, मुन्दा अन्नु हूँ निमन तेंगा लगदन का इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर क डॉक्टर नारायण भगत। एरा डॉक्टर नारायण भगतस ईस ओन्टे कुँड़ुख़ प्रोफेसरस तलदस, यानी टूड़ू बचऊ आलस तलदस और ओन्टे डॉक्टर नारायण उराँवस रअदस। आस एन्देर डॉक्टरी लाइन ता, यानी कि मेडिकल लाइन ता डॉक्टरस तलदस। आंगे ना ईर रिश्ता नू गा सढ़ुर रअनर मुन्दा ईर गही नलख जे रई आद जुदा जुदा रई। एरा डॉक्टर नारायण उराँवस जे रअदस आस कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता सिकी भइर कमचका रअदस, मुन्दा डॉक्टर नारायण भगतस जे रअदस आस एन्देर कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता अनआ रितआ पुथी गुट्ठिन टूड़का रअदस। आंगे ना नीम कंफ्यूज अमके मना हाँ। का ई डॉक्टर नारायण उराँव मनो का डॉक्टर नारायण भगत। तो एरा पुथी गही कत्था मनी तो बग्गे पुथी गुट्ठिन डॉक्टर नारायण भगतस टूड़का रअदस, भइर आस डॉक्टर नारायण उराँवस भइर एन्देर कुँड़ुख़ सिकी पुथिन कमचका रअदस हाँ। तो एन घोखदन का इदी अइय्या नीम कंफ्यूज मल मनोर हाँ। एरा ओन्टे डॉक्टर नारायण उराँव और डॉक्टर नारायण भगतस गही पत्त नू अंतर नना गे ईद ओन्टे मानी कत्था और विशेष कत्था रई का डॉक्टर नारायण उराँवस जे रअदस आस तंग्है नामे संगे संगे डॉक्टर नारायण उराँव सैंदा तंग्है पद्दा गही नामेन टूड़दस और डॉक्टर नारायण भगतस जे रअदस आस तंग्है पद्दा गही नामे मुंजा नू मल टूड़दस। तो ईद ओन्टे हिके का डॉक्टर नारायण उराँवस सैंदा टूड़दस और डॉक्टर नारायण भगतस जे पुथी गुट्ठी टूड़दस आस तंग्है पद्दा गही नामेन मुंजा नू मल लिखदस। आंगे ना नीम इदिन याद नना अंगदर, ईद एन्देर फरक नन्ना गही ओन्टे निशानी हिके। तो एरा दूसरा मेन्ता रई का सिंदरी पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो क नंबर रई 1990 ईस्वी चान और ख नंबर 1995 ईस्वी चान, ग रई 1997 ईस्वी चान और घ रई 1996 ईस्वी चान। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर ख 1995 ईस्वी चान। और तीसरा मेन्ता रई सिंदरी पुथी कुँड़ुख़ कत्थपंडी नू एन्देर पुथी हिके तेंगा एरा। ऑप्शन रई क पुरखा ख़ीरी, ख लीला हिके, ग उपन्यास हिके, घ कत्थटोड़ हिके। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर ग उपन्यास पुथी ईद हिके सिंदरी हाँ। एरा नन्ना मेन्ता चौथा वाला रई का नेख़य करजा नू ख़ादी मंजकी रहचा तेंगा एरा। इसन सिंदरी पुथी ती रई अदिन एन नीम अख़ालदर आंगे ना, मुन्दा इसन अगर मना अंगी, अगर कंपटीशन परीक्षा गुट्ठी मंजा तो ई सोरठा एन्ने हूँ मेना अंगी, या तो फिर एन्देर पुथी तेंगो चिओ का सिंदरी पुथी नू नेख़य करजा नू एन्देर ख़ादी मंजकी रहचा। तो नीम या इदिन याद ननके, मझी ती हूँ मेन्ता मेना अंगी और पुथी गही नामे तेंगर की हूँ मेना अंगी। तो एरा नेख़य करजा नू ख़ादी मंजकी रहचा, ऑप्शन रई क मंगरा ककस गही करजा नू, क एन्देर ख रई जुरा ककस गही करजा नू, का ग नंबर दुगस गही करजा नू, का घ सुकु ककस गही करजा नू। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर ग दुगा ककस गही, एन्देर दुगस ककस गही, दुगा ककस गही करजा नू ख़ादी मंजकी रहचा हाँ। फिर नन्ना मेन्ता रई पाँचवा, बिरियस नेख़य छपा कमआ लगियस। तो ऑप्शन रई फुलो गही, ख रई अयंग गही, गा रई नौरी गही और घा रई बतिया गही। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर ग नौरी गही, हाँ। एरा, बीरियस गही जुड़ी पेल्लो ने रहचा तेंगा। तो ऑप्शन रई धनिया, नौरी, फुलो, बतिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3 फुलो, हाँ। सॉरी, फुलो मला, नौरी मनो कालो ऑप्शन नंबर 3, एंग्है ती मिस्टेक मना लगिया, हाँ। तो इदी गही मानी उतारा बीरियस गही जुड़ी पेल्लो रहचा नौरी, हाँ। एरा, नन्ना मेन्ता रई, कासिंद्री पुथी गही द्वितीय संस्करण एका ईस्वी चान नू मंजा। एरा, प्रथम संस्करण जे रई आद 1995 ईस्वी चान नू मंजा। मुदा कभी कभी मेन्ता गुट्ठी द्वितीय संस्करण हूँ मिनी, हाँ। तो इदी गही द्वितीय संस्करण जे रई आद एन्देर ऑप्शन चिचका रई 1995 ईस्वी चान, दूसरा रई 2010 ईस्वी चान, तीसरा रई 2014 ईस्वी चान और तीसरा और चौथा रई 2016 ईस्वी चान। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, 2016 ईस्वी चान नू एन्देर इदी गही सिंदरी पुथी गही द्वितीय संस्करण मंजा। तो एन घोखदन का इवंदा बग्गे मेन्ता उतारा निमा गे दौ लगिया और निमा गे एन्देर सहड़ा नन्ना जोगे लगिया हन। तो एन घोखदन का अगर निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे।